हस? मात्र 10 रुपए। देखा कइसना कइसना धरे हे। नल नइ चलत हे त सब पानी बर एती तेती भागत हे। ए, कपड़ा वाले। तालाब के पानी ह सुखात हे संगवारी हो। हाँ, नहाने जा रहे बेटा, नदी जा रहे, नदी। तालाब का पानी सूख रहा है ना। हाँ, करके नहा भैया। पानी बचाओ बेटा, गर्मी में है ना, पानी कम हो रहा है। चिंटू पूरा भिंडी मोला ला ला के खेलत हे। कटे कटे। हाँ, तो ना भिंडी को नहीं रहे, सब्जी बनाएंगे बेटा। नहीं। गंदी बात। मजा। कोई सब्जी मत देना, कोई सब्जी मत देना। सब भिंडी पचका दीस। अब तालाब बसाऊं तो फिर तो बता। वो देखो तो गोट आया बहुत सारा, देखो तो, ओ my God, देखो तो, देखो तो, कितना सारा, देखो तो। ए, गोट आ गया, गोट। ओ, देखो तो। आज है इतवार और हमन रात में इतवार। हाँ जी। अरे यार, जय जोहार। देखो मैं का खात हूँ। का चीज बनात हस? मोर बर अंडा के चीला बनात हस। तोर बर नहीं, मैं अपन बर बनात हूँ। टाइम होय अभी 12। फिर एक टक टक आने वाले हैं हम, 12 बजने वाले हैं, है ना जी? ये गोलू के पसंद के सब्जी नहीं बने रहिस ना, चेत भाजी ल खाए नहीं, अउ बरी ल खाए नहीं, अउ वो आलू डला रहिस ना, आलू अउ रसा सब ला खा दे हेवय, मैं खाहूँ कहिके। तो बरी बरी बस बाचे हे, अउ सब्जी सूखा भाजी हे, तो आमलेट बना, ए देखा। एती तो मैं जात हूँ संगवारी हो बनाए ला। बहुत दिन बाद बनात हूँ ना आमलेट। आमलेट, हाँ। गोलू मन के। संडे फंडे मस्त लगा ठंडा। तो खा लो अंडे के। इसमें मैं नमक मिला दूँ? मिला दूँ? लेकिन धनिया नहीं है यार, मजा नहीं है धनिया नहीं। इसमें और क्या मिला दूँ? पानी मिला दूँ? नहीं, पानी मिलाबे। जल्दी बना जी, भूख लगत हे। सुबह नाश्ता भी बंदी बना रही थी हम, बड़ा खाए, लाग चने का खाए, एक ठो बड़ा, एक ठो समोसा। हाँ, बेचारा सुबह से कुछ नहीं खाए हैं रास्ते में। हाँ, कुछ नहीं खाए। नहाए का दिखत तो नहीं दिखत जी? लेकिन नहाए, चुंदी सुखा गई, तेल नहीं लगा। इनमें डाल तेल। तेल। अउ फिर का गई? तेल लो, तेल लो, तेल लेके। ऐसे? का तेल है? हरी तेल। हरी तेल। सोयाबीन तेल है। हरी तेल है। सोयाबीन तेल। हरी तेल है। काके सोयाबीन, काके फल्ली, यो छोड़ दुनियादारी। हरी तेल सब्जी बनथे तेन हा हरी तेल। ऐसे हमन गोठियात रहे हन शुरू से। तेला हम जानथन, बड़े होए के बाद जाने हन का का नाव के महाकोश, फल्ली तेल, अउ सोयाबीन ऑयल कहिथे तो। सरसों के खाथस तैं सब्जी? सरसों के मखाए सब्जी? हाँ, खा रहे हो। अच्छा लगथे? हाँ। ये सस्ता में वही आजकल बहुत सब यूज कर। सस्ता नहीं, बुआ हा कुकरी लोही में बनाथे, अच्छा लगथे। खा रहे हो। महू दिन बनाए मस्त लगिस सरसों में। हाँ, सरसों तेल में ही अच्छा लगथे कहिथे, तो देखे रहे हम खा के, तो कोई बुरा नहीं लग रही, अच्छा लग रही है। सरसों की तो खुशबू नहीं आवे ऐसा। जी, तू थोड़ा सा जोर से बोल दिया करो, तो कितने जोर से बोला? अच्छा लगेगा। मोर तो भाई इतनी पन है यार। माइक लगा के बोलबो, इधर ही मोरो आवाज कम हो जाती। अरे तो मोर तो भाई इतनी पन है। कितने जोर जोर से बोला मैं, हाँ। जल्दी जल्दी बना। अच्छा, जल्दी बना के जरूरी है। सूखा खा डालूं? हाँ। जल्दी जल्दी छत्तीसगढ़ी ना। जल्दी जल्दी कही। नहीं कहा है, जल्दी बता। अम्मा बता दी। झटपट। अम्मा कुछ। अम्मा, जल्दी जल्दी छत्तीसगढ़ी में का कहिथे? अउहा झउहा। अउहा झउहा। अउ कुछ कुछ कहिथे। लकर लकर। लकर, जल्दीबाजी। वो तो जल्दीबाजी कहिथे। त झटपट कहिथे, झटपट ला। मैं नहीं किया कुछ। का चीज पूछे? जल्दी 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 बना। जल्दी जल्दी। झटपट ला। जल्दी जल्दी खाना बनाओ, कुछ नहीं। अउहा झउहा खाना बना। अउहा झउहा ही भाई। नहीं यार, नहीं आवे शायद। बताओ ये जल्दी जल्दी खाना वाना पकाही थोड़ी। जल्दी जल्दी रेंगत हंव, ऐसे घलक कही, उहाँ झउहाँ रेंगे हंव, ऐसे घलक कही। अच्छा। ले न तैं बता ना, तो कोन ला बता? मैं नहीं जानंव। आंसर पता रही तभे तो क्वेश्चन करबे ना। तो मोला याद हे, तो पूछ दे। नहीं जानत रहिथस, ओला पूछे के बात अलग होथे, अउ एक बात होथे, जेला जानत रहिथे, तेला जानबूझ के पूछना, तो तोर कोन सा वाला हे? मैं नहीं होते वाले। तो मैं बता दिए ना, तो वही ला सही समझ ले। अउ लकर धकर करके थे? लकर धकर, वो जल्दी जल्दी हो जाथे तेला। लकर धकर। अच्छा, लकर धकर नहीं कहे जी। साग हे। मोर भात साग प्रसाद हे संतोषी हा। खेत भाजी, आमा कोइला मा, बरी भी हे, गुल्ली बरी हे। का बरी जी? हैं? मुरई के बरी। जल्दी डाल तो अंडा ला। जल्दी ला यार, खाहूँ मैं। भाजी मस्त लगत हे। बरी ओके हे। बस मैं ओमा बचे खाना खाए ला। नाश्ता पानी कर ले बेटी बेटा हो, पर से बेटे है ना अभी। देख, मोरे आगे मोर चीला, एक चम्मच चीला। चिंटू खाई का भी ठंडा बस ना। मत रख भैया। हैं? मत रख। रात सुबह उठे तब से कहथे कोको अउ दाल भात खाऊंगा ऐसे कहिके। तो शाम को कोको लाबो। तो संगवारी हो, अभी मैं ह तैयार होवत हव, तैयार होए के मन लगिस हे त, अउ कंघी ला नानू मेर करवात हव। मोर बाल बहुत पतला हे ना, ओखर वजह से मोर से खुद से नहीं बने। दूसर के बाल म कुछ स्टेप कर सकत हव, मतलब कोई डिजाइन बना सकत हव बाल के, लेकिन अपन खुद से नहीं बने, काबर कि का, कोनो डहर ले फूल जाथे, कोनो डहर ले छूट जाथे, पता ही नहीं चले, ओखर वजह से मोर से नहीं बने अपन खुद के ह। तो अभी देख सकथव मैं ह हो गे हव तैयार, अउ तैयार होए के बाद मजा नहीं आथे, कइसना तैयार हो गे हव तइसे लगत हे, अजीब टाइप के। तो चलो फिर अब नीचे जाबो, खाना बनाए के समय हो गे हे त। तो एती बर मैं खाना भी बनात हव अउ चिंटू के साथ खेलत भी हव। तो चिंटू आज सुबह से ना कोको साग खाहूँ ऐसे कहत रहिस हे। पिछले बार जब बने रहिस ना, तेला नहीं खवा पाए रहे हव, तो आज सुबह से कहत हे खाहूँ कहिके, तो कुकरी ले आए हे, त एती बर खाना भी बनात हव। तो फिर अब ए हरे अगला दिन, मैं फिर से हो गे हव तैयार उहीच कपड़ा म, अउ पिछला जेन तैयार हो रहे तेन म कान के नहीं चेंज कर रहे हव अउ ना ही मांग मोती भी नहीं लगा रहे हव, ते दरी पूरा तैयार हो गे हव संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकथो अभी मैं तैयार होए रहे हव रील्स बनाए बर। मोर रील्स ला आप मन पता नहीं देख चुके हो या फिर ए मोला अभी देखे के बाद मोर रील्स ला देखना, ठीक संगवारी हो। तो मैं जात हव अपन मेकअप ला निकाले ला। आई मेकअप काय कहिथे दई? हाँ, आई मेकअप करे मा बहुत मजा आथे। ठीक संगवारी हो, त तैयार होके मोला बहुत अच्छा लगिस संगवारी हो। और रील्स आप मन ला कैसे लगिस, कमेंट कर करके जरूर बताहा संगवारी हो। ठीक है, तो अब मैं चेंज करके आत हव, फिर आप मन से बाद में मिलबो। जय जोहार संगवारी हो।